बोली छठी मैया की जय हो, सूरज भगवान की जय हो। देखी इतना सुंदर छठ मैया के दरबार लागल बा और हमनी सब कलाकार उपस्थित बानी सब काहे खाती आ छठी मैया के गुणगान करतनी हमी सबे। जय हो जय हो। देखी छठ पर्व नियरा गइल बा। एगो पत्नी अपना पति से कैसे कैसे कह तरीका है कि देखी छठ पूजा में राजू बाबा ढेर तैयारी करे के रहेला। रौरो पत्नी तरह तरह के फरमाइश करत हो। यहाँ लिस्ट बहुत बड़का बड़का आवेला छठ मैया के पूजन के। और महेश परदेसी जी के मेहरारू तो 2 गो लिस्ट बना के देवे नी। हाँ कहे नी कि सब चीज जोड़ा जोड़ा ले आवे के बा। असही एगो पत्नी के पति तनी मंद बुद्धि के बाड़न, तनी सुस्त पति ना होके लो कि मेहरारू 4 गो कहेले तो 2 गो करके आवेला लो, 2 गो भुला जाला लो। वही में के पति बाड़न। पत्नी बड़ा परेशान बारी कहे कि अब की जौन छठ पूजा बा में बड़ा दूर दूर से ननद नंदोसी देवर सभी आवत हटे पूजा में भाग लेवे खातिर। पति के कोनो सुदे बुध नहीं के तैयारी करे के। तो अपना पति देव से कैसे कहतरी तरीके सैया जी कहिया ले रोरा मंद बुद्धि रहब। हे छठी मैया तनी हमर सैया जी के बुद्धि विवेक दी कि यो के तनी चालू पुर्जा हो जाइए, जल्दी जल्दी काम करी। कह तरीका कि छठ में आवता लो, कि छठ में आवता लो ननद ननदोसी अब भोर के बकोसी राजा जी। कह तरी कि बबलू जी अब की एकदम तैयारी में रहे के बकाई कि देखी बड़ी दूर से विदेश से ननद नंदोसी आवता लो, कोनो कमी ना होखे के चाहिए। तो कह तरीका कि छठ में आवता लो अरे ननद ननदोसी अब भोर के बकोसी राजा जी कि छठ में आवता लो ननद ननदोसी भोर के बकोसी।